नहीं तो पोपी नगर के बाल बच्चा के बुला के गे कुत्ता कुकुर हुला के द्वार से निकाल दिए। हम अभी धर्मराज बाबा के भक्ति करे छी माय। ठीक छै बेटा। जो माता जी, जगकर्ता महोदय से आग्रह है कि पत्री में थोड़ा चावल भेज दे। हे बाबू सा। आ, ठीक छै बेटा, हम भिक्षा दए दै छियै। अगर लेते तऽ लेते, नहीं तऽ कुत्ता कुकुर हुला के भगा देबै बेटा। हाँ गे, चलिए जे देलकै न माता जी जोगिना जा टिकबा हो बाबू साहब। आओ चलिए जे बे लाइन माता अपना दुवरिया हो चला लो किया ए बाबू साहब चली गेल ये माता राम। हे ये कथा पर चलल न माता थापने हो तो करबा हो बाबू तुम गेली हो आपा हो दुआरे। एक धापा बापैन बाबू सा बापन हो दो सरबा हो बापियै बाप बाबू हो बापने गोसा हो। झूमिए में गेलन माता जी अपना हो तू हरिया हो झूमाला अपना हो तू हरिया हो झूमाला तब झूमी ये मगेलन बाबू ये हो विप्र के न जदी कान हो जी जब या त झूमी ये मगेले हे माता दी अपनो दुआ रन हो जी या त झूमी। ए बाबा। हाँ। अगर अपने भोजन करबै तऽ हम भोजन करा देबै बाबा। अपने भिक्षा ना लियो, भोजन करबै तऽ भोजन कए लियो, दोसर दुआर चलि जइयो बाबा। ज्योति भक्तराज नहीं तो अम्मा। हे हो बाबू, तोरा एक बेर कहलिया बेटा कि हमर बेटा धर्म के गहबर से नहीं निकलते बाबू। हे हे गे माता जी। हाँ बाबा। हम कोई भिखमंगा बाबा जी नहीं छियै माता। बाबा, अपने चाहे ज्योतिष के पंडित रहियो कि अपने भिखमंगा रहियो, हमर बेटा जब तक धर्म के गहवर में धर्म पूरा नहीं हेतै तब तक नहीं निकलते बाबा। हे हे गे माता जी। हाँ बाबा। जो तू फेर जो। हे गे माता जी, जब तक हम ज्योति के भेंट मुलाकात नहीं करबो हाँ तब तक हम तोहर द्वार नहीं छोड़बो माता। बाबा अपने भिक्षु बाभन नहीं छे की? हे गे माता, हाँ हमरा ज्योति भक्तराज से भेंट मुलाकात करना छे माता। बाबा हम कहै छी अपने के अपने भिक्षा ला लियो, दोसर आगे गोटे- नहीं में हले बहु न माता राम। ऐ तोहरा के भिक्षा के माता, ई हम तारा बल के ज्योति भेंट मुलाकात पायती। ना बाबा भिक्षा नहीं लेबो। ए गे माता, जो जो तू ज्योति भक्ति राज के कहिया है हो बेटा, हाँ बाबा, उ जोगी भीख नहीं लैया, तोरे भेंट करे खातिर बैठलिया। अपने नहीं लेबे भिक्षा की? ना माता, हम भिक्षा नहीं लेबो। बाबा हम बार बार अपने के कह रहल छी कि भिक्षा ले लियो, अन्यथा न तऽ भोजन क्या लियो अपने ज्योति भक्ता सब। हे गे माता, हाँ नहीं हम भोजन करबो, नहीं हम भिक्षा लेबो, हमरा ज्योति से भेंट मुलाकात करना छै। अपने नहीं मानबै ने, बैसियो बाबा। ठीक छै, जल्दी बोला। ठीक छै, हम आबै छी, अपने बैसियो। हे ये श्रोता समाज, ई महात्मा जी नहीं मानै वाला ये, और हमर बेटा कहलकै गे माता जी अगर नहीं मानते तो ये पोपीपुर नंदग्राम के बच्चा के लाब के कुत्ता कुकुर हुला दिहो। जय हो। अपना द्वार से संत महात्मा जे को हेते भाग जीते, हमरा धर्म में बाधा नहीं हेते। ठीक छै, हम पोपीपुर नंदग्राम के चले छी, अब पोपीपुर नंदग्राम के बाल बच्चा के बोला के लाबै छियै, ओना ई महात्मा हमरा दरवाजा से नहीं जेते। आगे भागले जे चाला लई गे जियो। भगवती, चाला लई गे गोपी के जय भागले। गे कतक की करै छी, की कहै त की करै छी? बड़की गे माँ। हाँ। बड़की माँ गे। बोल ने। कथी ले लिया तू? ए गे दाई, आइ तोरे के काम छै हमरा। बड़की माँ गे। हाँ। ई न दुनिया के देलको तोर बुढ़बा। ए गे तोरा की कहै लेलियो, तू की कहै छी? की कहै छी? ए गे चल या हमरा कन गे प्रसाद चढ़लै। बड़की माँ गे। हाँ। एकर की नाम छै जानै छी? हे रे। आँय? एकरा कनि कनि हम चिन्हबो करै छियै। हमे चिन्है छियै पूरा, हम बता दियौ। की नाम छै रे? तू कही तऽ की नाम छियै? हे रे, हमे सुनै रहियै जब ई बकरी चरबै रहै ने। हाँ। तो ओने सुनै रहियै छोरा सबके 120 गे, 120। एकर नाम 120 छियै। बड़की माँ गे। हाँ। तू ही तऽ कहै रही कहै ले 120। एने सुन ने, चल हमरा कन प्रसाद चढ़लकै धर्म के गहवर में। हे गे बड़की माँ। हाँ। 120 तऽ नहि सुनलियै, 420 सुनलियै। बड़की माँ गे। हाँ। एते दिन से कहियो ने कहली, आ किया कहै छी? एने सुन ने, हे गे, एते दिन से लेट भए गेलै रे, बुझली ने, लेकिन आइ चल, आइ सब सब बच्चा के प्रसाद देबो। बड़की माँ गे। हाँ। ई तोरा मारलको जे बुढ़बे अनहर कए देलको? हे गे, अखन हमरा कोनो ताल छै, तोरा कोनो ताल छौ? आँय? की भेलौ? तोरा कहै छौ चल ने, पहिले हमरा संग चल ने, प्रसादो लेबही। बड़की माँ। हाँ। चश्मा लहान में लेली रहे। हे गे, तोरा एहि सब चीज से छौ जरूरी? तोरा जे कहै छौ से ने कर। देखै में बड़की माँ बूढ़ छै, लेकिन टिक्का कते टाक लेने छै। हे गे, हे रे, ई कथो का छिकै के तोर के तोर my बाप छियै गे? तू ही तऽ छी। हे ने सुन ले। की? चल हमरा कन प्रसाद नहि लेबही? बड़की माँ। हाँ। केना जेबही गे? चल ने हमरा संग, हम आगू जाइ छियौ, तोरा के दरबार मारने आ। केना के? चल ने, हम जाइ छियौ, तोरा देखाबै छियौ ने। ठीके छै, देखा। हे गे जल्दी से चाल हे गे छोटक दुलरिया। आगे आगे। चाली है गे मोती के फूल लगा। अब न गे, हे गे दौड़ा ले ना, हे गे दुलरिया। हे गे जल्दी से अजाई बाई गे बड़की मैया, अजाई बनया पानो गे बाबा, गे हे गे चल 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 बड़की माँ। हे गे दौड़ा ले गे, हे गे दौड़ा ले गे, जाई बाई गे ननकी दुलरिया। आगे आगे। जाई बाई रे आपन गे दुआर। आइए, अभी श्री हरि ठाकुर जी के दरबार में ब्रह्मदेव बाबू शर्मा जी और मनोज कुमार यादव जी, ब्रह्मदेव बाबू शर्मा जी और मनोज कुमार यादव जी स्थानीय निवासी, इन दोनों ने भगवान के दरबार में शानदार 51 रुपए भेजे हैं। जय हो डाली बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। जपत माला हो, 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 जपत माला, बाबा धर्म के दाता जपत माला। प्रभु राम के चरण में जपत माला, श्री राम के चरण में जपत माला, जपत माला हो, जपत माला हो, जपत माला हो, जपत माला हो, जपत माला। हरि हरि नाम के प्रभु राम के भजन में जपत माला, प्रभु राम के भजन में जपत माला, बाबा राम के भजन में जपत माला। एक मत बाला बने हनुमान जी। किस्मत वाला बने हनुमान जी। एक मत बाला बने हनुमान जी। आहा, लंका गढ़ को, लंका गढ़ को जला जाला प्रभु बाबा जी के शरण में जपत माला, श्री राम के भजन में जपत माला, हरि राम के भजन में जपत माला, प्रभु राम के भजन में जपत माला, हरि राम के भजन में जपत माला, प्रभु राम के भजन में। हे, हरि ओम। आइए, आप है विद्यानंद बाबू स्थानीय निवासी। इन विद्यानंद बाबू स्थानीय निवासी, इन्होंने भगवान के दरबार में, बाबा धर्मराज के दरबार में शानदार 51 रुपये से नवाजे हैं। जय हो विद्यानंद बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। जय बाबू के मान छै ओकरा कोनो जन्म में कमानै छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नै छै। ओकरा कोनो जन्म में कमानै छै। दूध से बड़का मिठाई नै छै, दूध से बड़का मिठाई नै छै, मके आंचल से बढ़के रजाई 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 नै छै, मके आंचल से बढ़के हे। बाबा अपने भिक्षा लेबे बाबा। हे गे माता। हाँ बाबा। तोरा हम बार बार कह रहल छे हे गे माता, हम भिक्षा नहीं लेबो, हमरा ज्योति भक्तिराज से भेंट मुलाकात करना छै। अपने भिक्षा नहीं ने लेबे? नहीं लेबो। भोजन करबै? नहीं करबो। अपने ज्योति भक्ता से भेंट हाँ। करबै? हमरा ज्योति भक्तराज से भेंट करना छै। ठीक छै बाबा, अपने बैसियो, अपने ज्योति भक्ता से भेंट करा दै छी अपने के। ठीक छै। अपने बैस जइयो। हे गे दाय। हाँ गे माय। एने आ। कने गे? हे गे। हाँ गे। अखन धर्मराज के बाबा के भोग नहीं लागले बेटी। ओ तोर बुढ़बा के भोग ना लागलो? ए। गे कहै छौ कुछो, सुनै छी कुछो? हे रे, ई केहन छै छोरी रे, हट। छोटे छै। एने आ। कहै छै अखन भोग नहीं, भोग बुझै छी? भोज, हाँ, भोज खेलिए यो। ए, भोज के गप करै छी? कहै छौ भोग नहीं लागले अखनी, बुझली ने? नहीं तऽ की करबै? भोग लागतै तऽ बेटी लड्डू देबो। एने सुन ने। माय गे। हाँ। लड्डू देबी? हाँ। कोन लड्डू देबी गे? ए, जे लड्डू भगवान के चढ़ै छै। ओ कोन लड्डू गे? हे। ओ। एकरा समझा ने गे। एके लड्डू नचबै लए देतै। ए, तोरा मिठाई देबो, मिठाई जानै छीही? हाँ, मिठाई, हाँ। मिठाई देबो। की करबो गे हे माय? गे दाय। हाँ, जो गे जोतल माय। का खेत में दू चार ढेला ला ली है। ओ तोरा लहा देबो। हे, ढेला कौचु ला ले, ढेला बुझली? हे ना देख ले। हे, हे गे दाय, ढेला से ढेलिया दे, कुत्ता हुला दे, अपना द्वार से भाग जेते। बड़की माय गे। हाँ। उ के छौ तोहर बाबा? नहीं गे, तोरा वैसे कोनो जरूरी छौ? कोई छियै ने? ए गे। हाँ। ई तोहर बड़का बेटा छियौ। ए गे, तू एडवांस किया बोलै छी? तोरा की कहै छियौ? मुड़न आर नहि करबै छी? ए गे, तोरा दिमाग नहीं छौ सन में? एते आ। ए गे दाय, कुत्ता आगे हुला माँ। हुला दे कुत्ता एकरा दे पकड़ आ ढेला से ढेलिया के अपना दुआर से बाहर क्या दही। कने हुलेबै? जेने तोरा मन होइ छौ ओने से हुला दही। ठीके छै। हे गे बहन जी। हाँ गे। बहन जी,